આ ફ્લેશ લાइट दोनों हाथ हवा में हिला के हमको इशारा किया कि पीछे रहे। चालू થઈ ગયું ટેસ્ટ બંધ कर चालू थी लिंक मोकलाऊं तो उन्होंने लाइव प्लेस चालू है भले लाइव चालू है तो कैमरा ये पूरा 8 मोबाइल से शूट करे ना मैंने फोन आडो करे उभो ना आडो जाए लिंक मोकलो तो આપણે આમાંથી જોઈને સેટિંગ કરીએ એક આમાં જે બાંધી ને જે કઈ નહીં હું શું કહું છું પહેલા લાઈવ સેટ કરીને ભાઈ ફોન રાખી હાલો તમને લિંક મોકલું હાલો આપણે લિંક તમે ખાલી YouTube માં લાવી જાવ એમની ચેનલ તો તમને ખબર છે ને એમાં લખો સિંધી ન્યૂઝ કરીને આવી સિંધી ન્યૂઝ કરો એસ લખો સિંધી ન્યૂઝ હા બસ કરો સિંધી ન્યૂઝ લાઈવ કરો ને SIN કરો ये जाए न्यूज़ का नीचे जाओ शेयर करो तो ज मजा આવે આપણા ગ્રુપમાં શેર કરી દો ને કપ્તાન ગ્રુપમાં શેર પછી કરીએ કારણ કે આ બધું આપણે હોય હટી જાય ને જોવાય आशीष ने ऊंची जंप मारकर एक हाथ से एक लपट एक मिनट તમે આ બાંધી લે પેલા અહીંયા બાંધવું खासियत है થોડું अच्छा करना थोड़ा सा आटा बटो क्या लालपुर ब्लॉक करते हुए पकड़ जान खाली फोन डाले हाँ जी नाफी बस ना पकड़ जाओ नहीं पड़े में જો તો બરોબર દેખાય છે પકડો પ્લાન ની અંદર બોક્સ में जो शेयर बुझन आज बॉक्स में अंदर मोकलन जो ना टाइट करो राइट का डबल गठ मारनी पईंदी त थींदो डबल ना टे मारी है पूरी कापी